अस्सलामुअलैकुम लिटिल स्कॉलर्स। आज हम सीखेंगे छठा कलमा। छठा कलमा रद्द कुफर और रद्द कुफर मायनी कुफर को रद्द करना। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन अन उश्रिका बिका शैअन व अना अअलमु बिही वस्तगफिरुका लिमा ला अअलमु बिही तुब्तु अन्हु व तबर्रअतु मिनल कुफ्री वश्शिर्की वल्किज़्बी वल्गीबती वल्बिदअती वन्नमीमती वल्फवाहिशी वल्बुहतानी वल्मआसी कुल्लिहा वअस्लमतु वक़ूलू ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन अन उश्रिका बिका शैअन व अना अअलमु बिही वस्तगफिरुका लिमा ला अअलमु बिही तुब्तु अन्हु व तबर्रअतु मिनल कुफ्री वश्शिर्की वल्किज़्बी वल्गीबती वल्बिदअती वन्नमीमती वल्फवाहिशी वल्बुहतानी वल्मआसी कुल्लिहा वअस्लमतु वक़ूलू ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन अन उश्रिका बिका शैअन व अना अअलमु बिही वस्तगफिरुका लिमा ला अअलमु बिही तुब्तु अन्हु व तबर्रअतु मिनल कुफ्री वश्शिर्की वल्किज़्बी वल्गीबती वल्बिदअती वन्नमीमती वल्फवाहिशी वल्बुहतानी वल्मआसी कुल्लिहा वअस्लमतु वक़ूलू ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन अन उश्रिका बिका शैअन व अना अअलमु बिही वस्तगफिरुका लिमा ला अअलमु बिही तुब्तु अन्हु व तबर्रअतु मिनल कुफ्री वश्शिर्की वल्किज़्बी वल्गीबती वल्बिदअती वन्नमीमती वल्फवाहिशी वल्बुहतानी वल्मआसी कुल्लिहा वअस्लमतु वक़ूलू ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन अन उश्रिका बिका शैअन व अना अअलमु बिही वस्तगफिरुका लिमा ला अअलमु बिही तुब्तु अन्हु व तबर्रअतु मिनल कुफ्री वश्शिर्की वल्किज़्बी वल्गीबती वल्बिदअती वन्नमीमती वल्फवाहिशी वल्बुहतानी वल्मआसी कुल्लिहा वअस्लमतु वक़ूलू ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन अन उश्रिका बिका शैअन व अना अअलमु बिही वस्तगफिरुका लिमा ला अअलमु बिही तुब्तु अन्हु व तबर्रअतु मिनल कुफ्री वश्शिर्की वल्किज़्बी वल्गीबती वल्बिदअती वन्नमीमती वल्फवाहिशी वल्बुहतानी वल्मआसी कुल्लिहा वअस्लमतु वक़ूलू ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन अन उश्रिका बिका शैअन व अना अअलमु बिही वस्तगफिरुका लिमा ला अअलमु बिही तुब्तु अन्हु व तबर्रअतु
من الكفر والشرك والكذب والغيبة والبدعة والنميمة والفواحش والبهتان والمعاصي كلها وأسلمت وأقول لا إله إلا الله محمد رسول الله. اللهم إني أعوذ بك من أن أشرك بك شيئا وأنا أعلم به وأستغفرك لما لا أعلم به. تبت عنه وتبرأت من الكفر والشرك والكذب والغيبة والبدعة والنميمة والفواحش والبهتان والمعاصي كلها وأسلمت وأقول لا إله إلا الله محمد رسول الله. اللهم إني أعوذ بك من أن أشرك بك شيئا وأنا أعلم به وأستغفرك لما لا أعلم به. تبت عنه وتبرأت من الكفر والشرك والكذب والغيبة والبدعة والنميمة والفواحش والبهتان والمعاصي كلها وأسلمت وأقول لا إله إلا الله محمد رسول الله. اللهم إني أعوذ بك من أن أشرك بك شيئا وأنا أعلم به وأستغفرك لما لا أعلم به. تبت عنه وتبرأت من الكفر والشرك والكذب والغيبة والبدعة والنميمة والفواحش والبهتان والمعاصي كلها وأسلمت وأقول لا إله إلا الله محمد رسول الله.